डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। अंकुश रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार। म्यूजिक बाय डीजे अमित राज। नई हर में यार रोवे लुरवा गिरा के हाय हाय नई हर में यार रोवे लुरवा गिरा के मजा मारो तारू ससुरावा में जाके मजा मारो तारू ससुरा में जाके कोई दिलू घायल दिल पर नमक लगा के कोई दिलू घायल दिल पे नमक लगा के मजा मारो तारू ससुरावा में जाके मजा मारो तारू ससुरा में जाके। अंकुश रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार। ससुरा में जाके डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। तोहरे ही याद में कुहू के करे जा जान काहे छोड़ दिलू एक करो के ले जा केहू कहे पागल केहू कहे आवारा सुनो जान तनी को बुझाला न तारा सुनो जान तनी को बुझाला न तारा कोरहवा में सुत तोखबू सोया के सटा के हाय हाय कोरहवा में सुत तोखबू सोया के सटा के मजा मारो तारू ससुरावा में जाके मजा मारो तारू ससुरा में जाके। अंकुश रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार। डीजे संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर चेहरी। कहियो न प्यार होखे दुआ करी रब से दिलवा में सुई घुसा दिलू जब से विदेशी लालिया दो गवेले सच्चाई तोरे चलते दिल संजू के भी दुखाई तोरे चलते दिल संजू अमन के दुखाई हर के सधर मेंदर के जियलू अपन बना के हाय हाय हर के सधर मेंदर के जियलू अपन बना के मजा मारो तारू ससुरावा में जाके मोबाइल नंबर 43 10 51 235। लगे जा।